पल्लवी यादव आगे कैसे हो तो धान के कटानिया गे रानिया बोला धानिया कैसे हो तो धान के कटानिया गे रानिया बोला धानिया आगे छोड़ी के तो जाई गे धानी छोड़ी के तो जाई भी तो कैसे करबैया के ले कटनिया बोले रानिया कैसे हो तो धान के कटनिया गे रानिया जदी जाई भी कैसे करबे अकेले कटनिया गे रानिया जदी जाई भी कटनिया तोरा दिलाई बहु झूलानिया गे पटना सहरिया में घुमाई बहु हमारानिया गे हे गे धानी हो तो कटनिया तोरा दिलाई बहु झूलानिया गे पटना सहरिया में घुमाई बहु तोरा रानिया गे छोड़ी के तो जाई भी गे धानी छोड़ी के तो जाई भी तो के बनैतै घरबा में खाना बोले रानिया कैसे हो तो धान के कटनिया गे रानिया जदी जाई भी कैसे करबे अकेले कटनिया गे रानिया जदी जाई भी पंकजा प्रेमी धानी दिलाई तो गला में हार गे राइटर राजेश राजा घुमाई तो किधर बाजार गे अनुज बेला तोरा दिलाई तो गला में हार गे रवि राज तोरा घुमाई तो झाझा बाजार गे बाका के बजरिया गे धानी झाझा के बजरिया में चोमिन चाट खिलैबो हम रानिया कैसे